प्लीज भाई लोग वीडियो को पूरा देखम लोगिन। अलबेला जी सुनिए कि अपने के बिया होता। ए खुशी के बात बा, कहाँ बिया होता? फुलभाना से हो। ए ठीक बा, फुलबाग में होता था। अलबेला जी अपने के बिया में डीजे बनाई कि बाजा? हमर बाजा बा। ए बाजा बा बहुत अच्छा। आ गाड़ी में कथी बनाइल बा अलबेला जी? टांगा ए टांगा बनाइल बा, ठीक है बा। आ गावना में कथी जाई जी? सफारी यही काम करा अलबेला जी, तब न मजा आई। हाँ हाँ अलबेला जी अब छोड़ी बात के, अब दूसर कुछ कही। मंगला कोई को बेरी देवे ना ना जी एक बार मंगला पर ना देवे। घिउड़ा ए काहे नहीं गिरत इंगड़ा घिउड़ा? हमार घिउड़ा महंगा बा, कैसे रुपए बा बता? 100 रुपए घिउड़ा बा। अलबेला जी इस 100 रुपए बेचता, तू कैसे रुपए किनला? घिउड़ा 10 रुपया। 10 रुपए अपने केहू ना दी, सांस के सस्ता विदा के किन लिया, ठीक बा? सुनिए तोहर नेपाली गीत बा, हाँ का हो? हाँ हाँ सुनावा ना ता। सागर भांडा गोहिरु गर्छु माया गाला को दिल देख दिल भयो फिदा गाला को दिल देख दिल भयो फिदा जब भेटे औसिरा तडी हथम हाथ रति बिछमा को हसम जीवन बिता चुतरा साथ दे। बहुत बढ़िया गीत बा, अब कह दूसर कुछ। मरो याद मलैया छोरो जीना एकरा तोहरा माई के याद आवेला? हाँ हाँ ए आजकल कहाँ सुतेला? आही लगावा सुति तम घोड़ा तो धोके माई लगे सुतेला। भाई लोग वीडियो अच्छा लागल तो जरूर लाइक करम, ठीक बा? और डीजे नेपाल के जरूर सपोर्ट करम, ठीक बा?